पहचाना तटा कि ना पहचाना तटा। यह होखिन भैया भोजपुरी के शेरनी कहे जाने वाली अक्षरा सिंह जी। तो भैया आपके हम बता दी कि अक्षरा सिंह के नया गाना आवता भोजपुरी में ब्लास्ट होखे वाला बहो, जवन की होली में एकदम धमाका धमाका सॉन्ग अक्षरा सिंह लॉन्च कर रहल बानी। तो भाई एगो और गाना आवता अक्षरा सिंह के, और वही गानवा के जानकारी आपका ही छोटका भैया देवेला आइल बा। तो भैया तैयार बाटा कि ना? तो तैयार बाटा तो हई देख ले गानवा के पोस्टरवा, जौने गानवा के टाइटल है जीजा संगे फगुआ। ये वीडियो में अक्षरा सिंह जी के साथ में भैया मनमोहन तिवारी डांस यानी कि फाइट करत नजर आई हैं भैया वीडियो में। यह गानवा के राइटर हैं बिट्टू विद्यार्थी जी, जवन गानवा के लिखले बाटे, और संगीत देवे वाले भैया बाटे हैं विक्की बॉक्स जी। और ये वीडियो के डायरेक्टर और कोरियोग्राफर के काम कैले बाना भैया एम.के. गुप्ता जोय जी। तो का ये भैया तैयार बाटा न? तो देखा हम बता दिए आपके कि 16 फरवरी के भैया काल है, 16 फरवरी है, काल है सुबेरे 6:15 पे अक्षरा सिंह इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पे भैया ई गानवा के लॉन्च करल जाई, जौने गानवा का टाइटल है जीजा संगे फगुआ। तो हमेशा चैनलवा पे बनल रहा आप लोग, और आप लोगन के खातिर भैया हम हर दिन कोशिश करीला कि नया नया गाना के अपडेट आप सब तक हम पहुँचावे की कोशिश जरूर करत रही। तो अपने भाईवा के सपोर्ट लोग बहुत ज़्यादा करें, आपके सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत बा। वीडियो पसंद आ गई होई तो वीडियो के लाइक भैया कई दिया, और चैनलवा पे नए बाटा तो ए भैया चैनलवा के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी के एकदम टंटना दिया और बजा दिया।